हैप्पी होली। अरे, हैप्पी बर्थडे रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों आप सब बने बने हो संगवारी हो, स्वस्थ मस्त हो। अउ आप सब ला एडवांस में हैप्पी होली। होली कल हरे, एडवांस में का, आज तो होलिका दहन हरे, है ना? तो आप सब संगी संगवारी मन ला हैप्पी होली संगवारी हो। काली अउ बोल दूँ एक बार, आज एक बार अउ बोल देथों एडवांस में। तो संगवारी हो, आज हरे 17 मार्च, तो आप मन ह मोला बर्थडे के इतना सारा विश करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद दिल से। आज मोर बर्थडे हरे संगवारी हो, अउ मोर पति देव ह सुबह से वीडियो पोस्ट कर चुके रहिस हे। मैं जब सुबह उठे हों तो देखे हों, मतलब बाद में देखे हों, सब झन के इतना हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे करके कमेंट आइस त कि वो राजरानी सीजी शॉर्ट्स में एक ब्लॉग पोस्ट करे रहिस छोटे से, मतलब मोर पिछले साल के बर्थडे रहिस ओला, काबर कि वीडियो बहुत सारा बने रहिस हे संगवारी हो पिछले साल भी, लेकिन मैं पिछले साल ब्लॉगिंग नहीं करत रहे हों, तो ऐसी वीडियो मेमोरी के लिए बने रहिस हे, तो ओला आप मन करा शेयर करे हे, लेकिन वीडियो हा ओहा ओतनी ही मिलिस होही शायद ओला, तो ओतनी ला ही करे हे, काबर कि वीडियो बहुत सारा बने रहिस हे, लेकिन थोड़ा सा ला ही अपलोड करे हे ओहा यूट्यूब में। तो आप मन ओकर जरिए से मोला इतना सारा विश करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो आपको सब्बो कोई ला दिल से। अउ मैं ह बहुत ज्यादा बिजी हूँ आज भी, अउ कल, आज मोर बर्थडे हरे, तो पता नहीं का बर्थडे में का स्पेशल होने वाला है, मोला खुद अच्छा से नहीं पता है, मोर पति देव मोला का सरप्राइज देने वाला है, तो का होही ओला तो आप मन खैर ब्लॉग में देखहू ही। तो मैं आप मन के कमेंट के रिप्लाई, अभी कमेंट ला पढ़े हों लेकिन रिप्लाई नहीं कर पात हों संगवारी हो, थोड़ा बिजी बिजी हों तो। अउ कल तो त्योहार है तो कल भी नहीं कर पाहूँ शायद, कल भी टाइम नहीं रहे मोबाइल ला धरे के, बस ब्लॉग शूट करहूँ आप मन के खातिर, लेकिन ऐसे एडिटिंग या फिर अउ अदर काम नहीं हो पाही। तो आप सब ला इही मा मैं ह धन्यवाद देत हों कि आप सब ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतना मया दुलार करथो, अतना प्यार करथो, अतना सपोर्ट करथो अउ अतना आशीर्वाद देथो अउ अतना सारा विश करथो मोला, ओकर लिए बहुत अच्छा लागथे संगवारी हो। आप मन ह अतना अपन माने हो मोला, ओकर लिए। तो एकरे सेती मैं पर्सनली एक वीडियो शूट करत हों आप मन के खातिर, वीडियो ला देखे हो। तो चलो अभी वीडियो की शुरुआत कर देथों। खैर बर्थडे ब्लॉग तो अलग से आही संगवारी हो, बर्थडे वाला ब्लॉग अलग आही अउ ये अलग आही। तो ये पता नहीं ये ब्लॉग कब जाही, शायद ये 18 तारीख के चल दिही। मैं होली के दिन एला शायद पोस्ट कर दूहूँ या फिर होली के बिहान दिन कर दूहूँ। अउ जो आगे के वीडियो रही, खैर आप मन ला एक एक करके लाइन से देखे ल मिलही, 18, 19, 20 लाइन से आही। एक ही दिन में तो सब नहीं हो सके ना, काम भी रथे। तो वीडियो एडिटिंग भी एक काम है, वीडियो ला अपलोड करना, ओला पब्लिश करना, ओकर वगैरह वगैरह ABCD जो भी काम रथे ओकर अंदर के सब ला कंप्लीट करना, वो भी हमर कामेच हे। तो संगवारी हो, आपके एक बार अउ धन्यवाद सब कोई ला, मोला बहुत अच्छा लागत हे आप मन के इतना सारा कमेंट भर भर के, अरे बाप रे, कि इतना सारा विश करे हो सब कोई, तो कल ये बहुत खुशी होइस हे। तो मैं थोड़ा सा बैठ जात हों। तो संगवारी हो, खड़े खड़े बात करत रहो तो बैठ गयो मैं। हाँ, अउ हाँ, अभी टाइम होवत हे 4 बजने वाला है, 10 मिनट बाचे हे, तो अभी 4 बजने वाला है संगवारी हो, 10 मिनट बचे हे। तो मैं सोचे हों कि वीडियो के शुरुआत ही कर देथों। अउ ए वीडियो हा 19 तारीख के देखे ल मिलही कि 18 तारीख के, ये तो आप मन खुद मोला बताहू कि कब देखे ल मिलही, काबर कि मोला नहीं लगत हे कि आज वीडियो एडिटिंग हो पाही। अभी 4 बजे मैं वीडियो शूट करे के स्टार्ट करे हों, अउ आज 17 तारीख के, अउ कल तो होली 18 तारीख के, तो 18 मार्च के कल होली है, तो होली के दिन तो आप सब ला पता है, रंधई खवई खेलई कूदई, बस दिन ह कट जही। तो हो गे, ओकर बाद आही 19 तारीख को, तो शायद 19 तारीख को आ सकथे वीडियो हा। तो संगवारी हो, तो आज चलो मैं थोड़ा थोड़ा ब्लॉग शूट कर लेथों आज आप मन बर कि हमन का कुछ करने वाला है। वैसे मोर पति देव तो अभी गे अपन ड्यूटी में, वो आए नहीं है, आने वाला है, वो तो बोल के गे रिहिस 3-4 बजे तक। खैर पता नहीं कब आही, कोई फिक्स नहीं रहे टाइमिंग के, तो वो आही, ओकर बाद देखथन का कुछ होथे ओला। अउ आप मन ह तो वैसे देखूच, मैं सब चीज ला आप मन ला दिखाथों, शेयर करथों वीडियो में। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो, का का होने वाला है धमाका ला देखे बर। संगवारी हो, अभी टाइम हो चुके है 6:30 के। आप मन ला कैमरा नहीं दिखत है। अबे देखिए, देखो, दिशा भी आहे, आप मन ला एक मिनट दिखात हूँ। ये देखो, दिशा पधार चुके हे और साथ में हंसा भी। हंसा हा पहली बार आहे हमर घर में, है ना? पहली बार आत हे हंसा हा। हैप्पी होली। अरे, हैप्पी बर्थडे रे। तो संगवारी हो, अभी दिशा अउ हंसा होगे, सारिका दीदी घलो आगे। अउ मोर सूर्यांश बाबू। तो अभी अउ का का होही, ब्लॉग में बने रहू कंटिन्यू देखे बर, ठीक है? ठीक है। ते कुछ बोलना चाहत हस मोर सब्सक्राइबर मन? Happy birthday. आज एकर बर्थडे हरे, त हमन केक काटे बर आए हन। नहीं, सॉरी, केक खाए बर आए हन। देखो, ये देख, कितना सारा सामान धर के आ। ये देखो, पूरा प्रिपरेशन में, पूरा प्रिपरेशन करके ही मनावत हे सारा चीज, जो जो होने वाला है, का होने वाला है, का स्पेशल, कैसे स्पेशल केक हरे, मोला नहीं देखे हो, देखू बाद में, ठीक है? तो बने रहो संगवारी हो वीडियो में, बर्थडे ब्लॉग देखे बर मिलही आप मन ला। संगवारी हो, तो ओ रूम में चलत हे डेकोरेशन, अउ मोला नहीं देखाइस हे का डेकोरेशन चलत, भगा दिस। तो यहाँ बाद में देख लेबे, पूरा हो जाही करके। तो मैं आ गया अपन कमरा में, बगल वाला रूम में डेकोरेशन करत हे। तो आप मन ला मैं हन मोर पूरा डेकोरेशन हो जाही, जब मैं केक कटिंग करत रहूँ तभे देखा सकथों डेकोरेशन ला, अभी तो मन भगा दिस हे। तो आप मन देखे हो कि मोर जेठानी जेठ अउ हंसा दिशा मोर बुआ के बेटी मन आए हवे। हंसा ह दिशा के बड़े बहिनी हरे, बता देथों, क्लियर कर देथों। तो मैं जात हूँ अभी खाना पीना बनाए के तैयारी करूँ, ओकर बाद हूँ मैं रेडी। तो अभी मैं ह पहिने हूँ पर्पल रंग के साड़ी, और बाद में मतलब तैयार जब हूँ ना तब भी सेम कलर के साड़ी पहिनने वाला हूँ, बस साड़ी अलग रही, है ना। तो चलो संगवारी हो, वीडियो ला अतकी दूरिहा तक रखथों, छोटे मोटे इसने बना देव आप मन बर। कल मिलही 20 या 21 के आप मन ला बर्थडे ब्लॉग देखे बर मिलही। त चलो ए वीडियो ला अतकी दूरिहा तक रखथन, अउ बर्थडे ब्लॉग ला पूरा देखे बर चैनल में अगर आए हो नवा त सब्सक्राइब कर ले रहो, वीडियो लाइक कर दहू, कमेंट कर दहू, शेयर कर दहू, अउ सब्सक्राइब कर दहू चैनल ला संगवारी हो। एक बार अउ फिर से आप कोई ला, सब कोई ला बहुत बहुत thank you, धन्यवाद। आप मन ह मोला अतना सारा विश करे हो, आशीर्वाद दे हो, मया दुलार दे हो ओकर बर। तो चलो संगवारी हो, बर्थडे ब्लॉग में मिलथन संगवारी हो, पूरा रेडी सेडी हो के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।